राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। आज फिर मैं आप खातिर एक बहुत सुंदर सी कहाणी लेके आई हूँ और कहाणी भाई बहुत मज़ेदार है। मेरे बाबू ने सुनाई थी भैया कदे गए बख्ता में, और आज आप तै मैं सुना दूँ, तो सुनियो कहाणी। एक सादा भोला छोरा था भाई, उसका नया नया ब्याह हो रहा था, बहू पीहर में जा रही थी। अर ओ भाई सारी बात मान्या करदा अपनी माँ की, माँ जुकर कह दिया करदी भाई, ओ नुए करया करदा। तो माँ बोली, अक बेटा जा बहू ने लिया। बोल्या, ठीक है माँ, लिया आऊँगा। और फिर उसकी माँ बोली, अक बेटा, बोल्या, जड़ै भी इतना अंधेरा हो जा, ओड़े डट जाइए। अक ठीक है माँ। तो अपणा चाल पड़्या बहू ने लेण, तो पहुँच गया भाई सुसराड़ का गाम में। अर जमा सुसराड़ का भाई घर की पछीत पाछे जा लिया, ओड़ै उसने भाई जमा अंधेरा हो गया, तो पछीत पाछे डट गया। डट गया तो पछीत में भाई एक आला सा था, तो उसमें को देखण लाग गया। अर वा माँ बेटी घर में बस, उसकी सासू और उसकी बहू। तो वा उसकी माँ बोली, ए बेटी, बोल्या, पो ले, बोल्या, एक टिकड़ा पो ले, एक रोटी पो ले। टिकड़ा मैं खा लूँगी, रोटी तू खा लिए। बोल्या, ठीक है माँ। तो अपणा उसने भाई भूखे बाणन बिचारे ने क्या न नींद आवे, माँ ने कह्या भाई जड़ै अंधेरा हो जाए ओड़े डट जाइए। तो अपणे ना खाट खटोली, ना भाई रोटी पड़ रही पेट में। तो अपणे बेचारा बैठा रहा पछीत पाछे। रात ने भाई एक गधा आ गया उड़ै। तो गधा भाई लेबर उसका धोरै आ जा, लेबर उसका धोरै आ जा, उसका उठ्या छो, तो ओड़ै खड्डा खोद राख्या था। उसने गधा का कान पकड़ के न उस खड्डा में धका दिया। बोल्या, ला पड़्या रहो तू तो, तू तो ना कायल करेगा। तो भाई सारी रात बैठा रहा नुए, दिन लिकड़ आया। तो जाके न भाई देई सासू तै राम रमी। तो सासू बोली, अक बेटा नू कुकर सवेरे सवेरे? बोल्या, इसा कित डट रहा था? तो बोल्या, अक जी मैं तो पिछोपड़ डट रहा था। तो भाई यो बोली बोली का फर्क हो है, बाहण बेटियो। कोई भाई पछीत ने, घर की पछीत ने पछीत कह दे भाई, कोई पिछोपा कह दे, कोई पिछवाड़ा कह दे। अक जी मैं पिछोपड़ डट रहा था। बोल्या, वो पिछोपा कड़ै सी है? कोनी उनका समझ में आई। है, हमने तो कोनी सुण्या बेटा को पिछोपा। अक पिछोपा, पिछोपा नहीं जी, मैं तो न्यू भी बता दूँ, आपने रात ने खाया के था? बोल्या, अच्छा, पूंछा भी लाग गया पाड़न। अक जी, बोल्या, पूंछा तो कोनी पाड़दा। बोल्या, फिर मैं बता दूँगा। बोल्या, बता के खाया था हमने। तो बोल्या, अक तन्नै नू कह्या तेरी बेटी तै, अक बेटी एक टिकड़ा पो ले, एक रोटी पो ले, अर टिकड़ा मैं खा लूँगी, रोटी तू खा लिए। बोल्या, हाँ बेटा, नू ए कहा था, बोल्या, हमने तो। तो अपणा अगड़ पड़ोसण आई, उन तै भी बताण लाग गी, ए बोल्या, म्हारा बटेऊ तो पूंछा पाड़न लाग गया। तो एक भाई कुम्हार का वो गधा खुए रहा था। तो वा कुम्हारी आई, उसने बेरा पट गया, फलाणे फलाणे का भाई बटेऊ आ रहा, पूंछा पाड़ै हो। तो आई, अक बोल्या, कित सै थारा बटेऊ? मन्नै पूंछा पड़वाणी है, नू कह थारा बटेऊ पूंछा पाड़ै है। अक बोल्या, यो रह्या बेबे, पूछ ले। तो बोले, अक बटेऊ, रात का गधा खू रहा हमारा। तो भाई गधा का तो उसने बेरा था, तो आएगी सूत उसके। बोल्या, अक टोह ल्यो, बोल्या, इस घर की पछीत पाछीत पाछे पावैगा, बोल्या, किते खड्डा खाडा में पड़्या। तो अपणे देखण लाग गए, तो भाई गधे ने तो पाणा ही था। तो उनका और जच गई फिर, ओहो, बटेऊ ने तो बोल्या, जमा सही पूंछा पाड़ी, अर जमा जुकर कह्या था नुए पाया। तो या बात भाई सारा गाम में, नगर में आग की ढाल फैल गई। तो राजा की राणी का खुर्या था हार। तो राजा लग भाई या बात पहुँच गई, अक फलाणा फलाणा का बोल्या बटेऊ आ रहा है और पूंछा पाड़ै हो। तो बोले, अक भाई ल्याओ उसने बटेऊ ने, पूंछा पड़वावांगे आपां भी, राणी का हार खुर्या है। तो आए भाई नौकर चाकर बुलाण, अक राजा की राणी का हार खुर्या है अर थारा बटेऊ पूंछा पाड़ै है। बोल्या, राजा ने बुलाया है। तो भाई उसने होगी भीड़ी धरती। बोल्या, ये मरवा दिए भाई। गधे का तो मन्नै बेरा था, अर भाई टिकड़ा अर टिकड़ी न पोई थी, वा भी बोल्या मन्नै सुण ली थी, ज्यां तै बता दी। तो भाई उसने बेचारा ने होगी भीड़ी धरती। बोल्या, ए भगवान, इब तो तू ए बचावैगा, राजा बेरा नी के कहवैगा भाई, ना पाया तो के सजा देवैगा। अक भगवान, इब तो तेरे हाथ में है जो कुछ सै, चलो देखी जाएगी, जो कर्म में होगा वो बन जाएगी। अपणा भाई चल्या गया अपणे नौकरां गेल्लै। तो राजा बोल्या, अक हाँ भाई, सुणी है बोल्या मन्नै, अक तू पूंछा पाड़ै है। भाई डरदे ना बेचारा ने हाँ भरणी पड़ी, अक हाँ महाराज। अक भाई मेरी राणी का हार खू रह्या है, अर इब बतांदा तो इब बता दे, अर ना तो दाऊं सोच के नै बता दिए। बोल्या, तड़कै नै दाऊं इब पूंछां ना उघाड़ दियो तो रात नै रो तू आड़ै। अर भाई जै तन्नै ना बताया तो भाई तेरा तो कोल्हू में को पिड़वाया जावेगा तू। बता दिया तो बोल्या तन्नै मिलेगा घणा सारा इनाम, अर ना बताया तो भाई कोल्हू में को पिड़वाया जावेगा। तो बेचारे कै भाई चढ़ गया जाडा, कुकर बताऊंगा भाई, उन बातां का तो मन्नै बेरा था, ज्यां तै बता दी। तो अपणे बेचारे नै भाई इसी ए रोटी खाई, तो कड़ै भूख लागै थी, डर हो रह्या नू, वा राजा नै तड़कै नै भाई कोल्हू में को पिड़वावेगा, क्यों बेरा मन्नै सै नी कड़ै हार। तो भाई लोट तो गया, नींद आवै नी, तो अपणा आप नै लाग गया कहणै, ए मेरी नींदरा, तेरै तड़कै घलैगी बिंदरा। तो ओड़ै भाई बांदी भी सूती थी, तो बांदी नै वो हार लको राख्या था, अर उस बांदी का नाम था नींदरा। तो कहा करै हैं नी भाई, बोल्या, भगवान सच्चा आदमी का तो भाई, सादा आदमी का तो भाई भगवान साथी होवै है। तो कहवै था अपणी नींद नै, ए मेरी नींदरा, तेरै तड़कै घलैगी बिंदरा। वो बांदी नै सोच्या, अक हाँ, इसनै तो हार का बेरा लाग गया, अक हार नींदरा नै लको राख्या है। तो वा भाई डरदी वा हार लेके आई, अक जी, मन्नै माफ कर दे, अर तन्नै बेरा पट गया, मन्नै बेरा पट गया, तन्नै पूंछां पाड़ ली, अर तन्नै नू बेरा पट गया, हार नींदरा नै लको राख्या है, अर मेरा ए नाम नींदरा है, अर मन्नै लकोया था हार, तो मन्नै माफ कर दे, अर तू मेरा नाम ना लिए। तो अपणे या बात सुण के ना भाई, उसके तो जमा वारे न्यारे हो गए, बहुत खुश होया भाई, अक हे भगवान, बचा तो लिया तन्नै। वो बहुत राजी होया, तो बोल्या, ठीक सै, कोनी बताऊँ, कोनी नाम ल्यूँ तेरा। अर बोल्या, टांग दे इस खूंटी पै, अर किमे कपड़ा घेर दे बोल्या उसके ऊपर। तो उसनै भाई वो हार खूंटी पै टांग दिया अर ढक दिया उस पर कपड़ा। तो फेर वो सैं सैं सोया भाई सारी रात, जो समस्या थी वा उसकी हल हो गई। तो आंधे की माँ की बोल्या राम उड़ावै। तो फेर उठ्या भाई राजा, वो भी उठ्या, खुश हो रह्या पूरा। अक हाँ भाई, पाड़ी पूंछां? अक महाराज, सारी रात का पूंछां ए लाग रह्या था पाड़ण, मैं तो नुए भाई लाग रह्या था अपणे मंत्र बोलण, सारी रात हो गई मन्नै तो बोल्या, अर पाड़ दी बोल्या पूंछां। अक बता भी, पाड़ दी तो पूंछां, कित सै हार? बोल्या, महाराज, हार नी जा रह्या कित्ते भी, महल में है हार। बोल्या, देख ल्यो आड़ै, खूंटी खाटियां पै पावैगा, सारी खूंटी बोल्या टोह ल्यो। तो अपणा ला दिए नौकर चाकर, तो खूंटी पै पाणा ए था हार, खूंटी पै टंगवा दिया था उसनै। तो पा गया, तो राजा बहुत खुश होया, अक भाई, कसूता ज्योतिषी है भाई तू तो। तो राजा नै भाई खुश हो के नै बोल्या, अक भाई, इनाम भी दूंगा, सारे काम होवेंगे, लेकिन एक दो दिन और डट तू। बोल्या, आड़ै खा पी आराम तै, ठाठ तै रह, बोल्या, 2 दिन और। राजा नै भाई खुश हो के उसतै 2 दिन की मोहलत और दे दी उड़ै रहण की। तो फेर अपणै राजा चल्या गया घूमण। तो खेतां में तै राजा एक टिड्डा पकड़ ल्याया। अक हार तो बता दिया, ल्या और भी देखूं इसनै विश्वास के नै, किसा क ज्योतिषी है यू, किसे क पतरे पाड़ै है। तो आके बोल्या, अक भाई बता मेरी मुट्ठी में बोल्या के है? तो भाई उसनै तो फेर भीड़ी धरती होगी। अक आड़ै तक तो बच गए थे, फेर यो राजा तो मन्नै कोल्हू में को पिड़वायां बिना बोल्या छोड़ै कोनी। मैं के बताऊं, यो तो खसम और लेके आ गया नई समस्या। अर उस छोरे का नाम था टिड्डा। तो बोल्या, अक महाराज, बोल्या, कुछ नहीं, बोल्या, आपकी मुट्ठी में बस, बोल्या, टिड्डे की जान है। वो कहवै तो था अपणा आप नै, अक महाराज, मारो चाहे छोड़ो, अक आपकी मुट्ठी में टिड्डे की जान है। अर वो महाराज साच्चे भाई टिड्डा पकड़ रह्या, तो उन्नै मुट्ठी खोली, तो बोल्या, भाई, तू तो कसूता ज्योतिषी है भाई, हार भी बता दिया अर तन्नै नू भी बता दिया मेरी मुट्ठी में के है। तो भाई राजा उसनै जमा पक्का ज्योतिषी मान गया अर खुश हो गया राजा, खुश हो गया भाई, खूब धन माल दिया राजा नै। अर फेर घुड़साल में ले गया, अक चाल बोल्या तन्नै एक घोड़ा भी देऊंगा। तो अपणे दिखाए सारे घोड़े, बोल्या, छांट ले भाई इनमें तै, जुणसा घोड़ा छांटै, ओए तेरा, बोल्या, जुणसे पै आंगली धर देगा। तो उसनै सोच्या, अक ये तो सारे घोड़े भाई घणे भाजणे पावेंगे, अर कदे ये तन्नै बैठै तू इनके ऊपर, अर ये करा कड़े गेर के जांदे रहेंगे। तो उन घोड़्यां में भाई एक घोड़ा टांग ठाए खड़्या था। तो उस छोरे नै सोच्या अक यो टांग ठा रह्या है, बोल्या यो घोड़ा लंगड़ा दिखे मन्नै, बोल्या यो ए ठीक रहेगा मेरे हिसाब का, इसा ए चाल्या जागा इस पै, अर मन्नै तो यो ए भतेरा। तो उसनै भाई न्यू सोच के नै कह दिया अक महाराज, मन्नै तो बोल्या यो लंगड़ा घोड़ा दे दे। राजा नै भाई फेर एक बार फेर सोच्या, अक ओहो, यू तो भाई कसूता है, बोल्या, ज्योतिषी कसूता है भाई, इसनै कुकर बेरा पाट्या अक यू घोड़ा तो राजा का है, अर यू घोड़ा तो सब तै, सारे घोड़्यां में बेस्ट घोड़ा है, बढ़िया घोड़ा है। तो राजा नै भाई फेर उस तै शाबाशी दी, अक भाई कसूता ज्योतिषी है तू तो, तेरै सब तै बढ़िया घोड़ा छाट्या है। लेकिन मैं भाई कह्या है मन्नै खुश हो के नै, अक भाई जुणसा छांट ले, ओए जुणसा छाटेगा ओए देऊंगा। तो भाई जो छाट्या है तन्नै ओए घोड़ा मिलेगा। तो भाई उस तै राजा नै वो घोड़ा दिया, धनमाल दिया। तो भाई जब उस बेचारे के जी में जी आया, ओहो, राजा नै पैंडा छोड़ तो दिया। तो जब वो अपणी बहू नै लेके नै अर भाई सारा धनमाल लेके नै तो जब घरां गया, तो घरां भाई गाम में जांदे पड़ गया रुक्का, फलाणे का छोरा बहू नै ले आया है भाई घोड़ी पे और धनमाल ले आया है पूरा। तो वा उसकी माँ भी आई भाजी, ओहो, मेरा बेटा तो भाई घोड़ी कित तै ले आया, इतना धनमाल कित तै ले आया। तो उसनै भाई आके नै सारी बात अपणी माँ तै बताई। माँ भी भाई बहुत राजी होई। फेर उनकी भाई सुथरी ढाळ सारी जिंदगी कटी। राजा नै खूब इतना धनमाल दे दिया। तो किसी लागी या कहाणी आपनै बताइयो, और के सीखण नै मिल्या इसतै? तो भाई सीखण नै तो यो ए मिल्या है कि भाई जिसकी साफ आत्मा होवै है, सादा भोळा आदमी की, भाई उसका भी भगवान ए रुखाळा होवै है। देखो उसनै बिचारे नै भाई क्याहें का नी बेरा था, बस भगवान के भरोसे भाई उसके काम बणदे गए। भगवान पे भाई उसका ध्यान था कि भगवान तू ए है बचाणिया, तू ए है मेरी ल्याज राखणिया। तो आंधे की माँ की बोल्या राम उड़ावै। तो न्यूए कहा करें हैं भाई, साफ आत्मा राखो अपणी और उस भगवान पे ध्यान राखो, तो आपके भी काम सारे भाई न्यूए बढ़िया होंदे चालेंगे। और जुकर भाई उस छोरे के होए, जमा कुछ भी नी आवै था बिचारे नै। देखो भगवान आगे तै आगे भाई न्यूए उसनै रास्ता दिखांदा रह्या और न्यूए भाई उसकी नैया पार होगी। तो बताइयो या कहाणी किसी लागी आपनै? राम राम, जय हरियाणा, जय भारत।